तो हेलो दोस्तों, कैसे हैं आप लोग? उम्मीद करता हूँ अच्छे होंगे। तो दोस्तों, मेरा जो मोबाइल है वो खराब हो गे रिहिस बे, तहन मैं वीडियो नहीं लानत रहे हूँ बे। मैं वीडियो नहीं बना पाए बे गणेश चतुर्थी बे। तो दोस्तों, ओकर बर मोला माफी कर देहो बे। अउ हमर एक ठक वीडियो म ये दे भाई ह कमेंट करे रहिस हे, ये दे सौरभ कुमार भाई ह कमेंट करे हे, तेला बहुत बहुत धन्यवाद भाई कमेंट करे बर। तो चलो हमर मन अपन वीडियो ले स्टार्ट करते हैं। कैसे बे ठुड्डी, आजकल कहाँ जा रहे बे, नहीं दिखस तैं हा? मैं हा कहाँ जाहूँ बे, घरे रथों का बे, कैसे नहीं दिखाऊँ? साले तैं हा नहीं दिखा, सीधे गाँव डहा निकलबे तब तो देखूँ बे तोला बे। अच्छा रे सारा बेटा, त साले आजकल कैसे वीडियो नहीं डालस बे तैं हा बे यूट्यूब में? अब मैं तोला मोर दुख ला मैं काय बताहूँ बे, हमन मन पोरा गए रहेन ना, त मोर डौकी ह मोर पैंट जेब में मोबाइल है कहिके नहीं जानत रिहिस बे, अउ पानी में बोर दिस बे, अउ मोर मोबाइल ह कोक ले करिस अउ बिगड़ गे बे। तहन मैं ओला दुकान में बनाए ला लेगे रहे हूँ बे, तेकरे सेती वीडियो नहीं आत रिहिस मोर। अच्छा, तो ये प्रॉब्लम रहिस हे। मैं समझत रहे हूँ मर गिस का ते ढूटी कहत रहे हूँ बे। चुप बे, साले नहीं तो। त आज तुमन मन कहाँ जात हो बे? कहाँ जात हो आज? तैं एकदम नीचे नंदरा हचस का बे? देखत नहीं हस, आज गणेश भगवान के पूजा चलत हे तोर पीछे डहा तेला, त पूजा करे बर आए हन बे। हाँ, हाँ, पूजा करे ला हस, पूजा करे ला हस साले। शंकर ह उठ के भात चाय ल गपा गप, गपा गप खाही, ते भी त कहाँ त पूजा करे ला ही। जानत हों बे काबर आए हस तेला। तहूँ गला तो पूजा करे ल नहीं आए होबे बे, हैं? तहूँ गला हमरे असन एको कनी प्रसाद मिलही कहिके खाई चलाए हस बे। अच्छा बेटा, त तुमन मन ये गणेश भगवान के प्रसाद खाए बर आए हो? अब नहीं बे, हमन मन पूजा करे बर आए हन। डर मत बे, महूँ गला प्रसाद खाए बर आए हँव साले ला, मैं गला कबे पूजा करत हँव, हैं? बने बने मिठाई मिलथे, बने प्रसाद मिलथे कहिके खाए चलाए हँव, तुमला देखे हँव त तुमर दहाए हँव। ये साला, मोर एकदम जीव पॉट ले करे दिस बे, साले बजरंग दल बीता तो नहीं होही कहिके। तहूँ गला मिठाई खा लास भाई। चल, चल, ओदे पूजा करतन खाबो, अउ चल देबो। अरे। का होइस बे, का होइस बे? साला, हम कई दिन हो गे नहीं मिले, एक सप्ताह हो गे, अउ जोहार भेंट गला नहीं करन बे, ले, त जोहार करथन त ले। साला तैं एकदम डरवा देथस। जोहार भेंट तो जब पहली मिलथे तब करथे का बे? तब तैं कैसे एकदम आगू ले पाछू करथस साले। अब घर जा तो खनी जोहार भेंट करथस ले। ले त जोहार संगवारी, जोहार। जोहार, जोहार, जोहार। तहूँ लगला जोहार बे पंडरू। जोहार कालू भैया, जोहार, जोहार ना। त चल ना बे, आज हमर कोती दहा जाबो। नी आंव बे, मोला बाजार जाना है बे, मोर डौकी आज बाजार जाबो कहिस हे, नवा, नवा बा। आ सामान काय काय तो खरीदना है बे, त बाजार जाना है, तेकर सेती ले नी आंव। तब मोला गल तो बाजार जाना है बे, नवा बा बे, नवा बा, तब तो नवा नवा कपड़ा पहन के नवा के उत्सव मनाबो, पोरा तिहार के उत्सव मनाबो, हैं? संगे जाबो ना बे। संगे जा रतेन काय बे, तब ले मोला जल्दी जाना है ना बे, मोर डौकी ह जोड़ा होय के तैयार हवे, तेकर सेती मैं जाथों बे, हैं, जाथों। नवा बा मिलबो ना बे, पक्का, पोरा तिहार दिन मिलबो। हाँ बे, ले जा, जा बे। चल बे, हमू मन गला प्रसाद खा के घर चल देबो। तोर दीदी ह देखत होही, कत कहाँ जाइन कहिके। हाँ, हाँ, चल, चल, चल। ये महतारी लोगन मन तो आधा घंटा हो गे जी, ये मन तो पूजा करे बर बैठे हैं, अभी ले उठे के नहीं है। चल बे, जाथन काली आके खाबो। चल बे, साले अतिक जोर ले मेहनत करे हन, त साले 5 मिनट अउ बैठथन त प्रसाद खाइच के जाबो। भगवान के प्रसाद ले इनकार नहीं करें गुड्डू, खाइच के जाबो। ठीक है।